के बात सै, क्यां की सोच में बैठा है? भगवान की दया तै अपने सब क्यां के ठाठ रहे। बहू इसी काम में लागी, तड़के सांझ टाइम पर रोटी पोवै, टाइम पर चाय देण लाग री, फेर भी मायूस क्यों है तू? अरे टाइम पर रोटी मिलै सै, मन्नै बेरा सै। फिर? ये चिंता तो सै। क्यां की चिंता है इसी? चिंता मन्नै इस बात की सै, आमीन वो काम कर देगा ना, जिब या चिंता हटेगी मेरी। बाबू, काम तो वो होगा, बस थोड़ा टाइम लगेगा। मैं मर ल्यूंगा जिब काम होगा के भाई? बाबू, किसी बात करण लाग रहे है, उसे काम का लाग रहा हूँ। अरे तो होण आला है वो काम, बस थोड़े दिन की बात और सै। देख ले भाई, तेरे बाप के मुंह पे मुस्कुराहट देखणा चाहवै है, खुश देखणा चाहवै है, तो काम कर दे। बाबू, चिंता ना कर, बस थोड़े दिन की बात और है, ये तेरे चेहरे पे ना मुस्कुराहट जरूर आओगी। बेटा, मेरे दिल नै जिबे शांति मिलेगी, जिब यो काम पूरा कर देगा। तू चिंता क्यों कर रहा है? तन्नै छोरे पे भरोसा कोन्या? कर देगा छोरा काम नै। तगाजे तै, अर मैं तेरे खातर चाय बणाऊं हूँ। ठीक सै, आराम तै बैठ तू। बाबू, नुहा दे छोरे नै। ले मैं बाजार में जाया, मैं काम थोड़ा। ठीक सै भाई, जाया बाजार में। क्यों पागल बणा रहा तू मन्नै? तन्नै ब्याह करणा कि नहीं करणा, वा बता दे। मैं तो किसी बात करण लाग रही है, तो मन्नै तेरे तै कह राखी, ब्याह करूंगा, तेरे तै ही करूंगा। तो 6 महीने हो गए मन्नै तेरे तै कहंदी नै, तन्नै एक बार भी अपणे घरां जिक्र ना करया है। एक बात बता, एकदम जिक्र कुकर कर दूं मैं घर नै, बावली? क्यों, के हो रहा है? तू तो छोरा है, बता सकै अपणे मन की बात। मैं छोरी हूँ, अर तन्नै नू भी बेरा है, मेरा माँ बाप कुछ कोनी, बस एक भाई है, अर भाई मेरा रिश्ता टोहण लाग रहा है। जब तू बात नहीं करेगा ना, तो मेरा ब्याह किसी और गैल हो जाएगा। मधु, जब तेरा रिश्ता और किते होगा ना, तो मैं मर जाऊंगा। हाँ, तो और मैं के कहण लाग रही हूँ, इसा काम कर नै, दोनों कट्ठे अपणी जिंदगी जीवां। मधु, बस 5-4 दिन की और बात सै, फिर तो बरात लेके थारे घर नै आ ल्यूंगा मैं। पक्का? प्रॉमिस है। फिर ठीक है। तू के सोचै है, मैं न्यूए हांडूं हूँ? मन्नै घर में बात कर राखी सै, अर मेरा वो थोड़ा दिमाग गरम सै। फिर के बोले घर के? बोले, भाई सोच के बताऊंगा। मतलब बता तो दी ना तन्नै? बता दी। अर नू सोच ले, वो हाँ भरण का मैं सै, कद्दे हाँ भर दूं। उसनै नू बेरा इनका बेटा गलत फैसले ना लेवै। इब कोई टेंशन कोनी, जब तन्नै जिक्र कर दिया ना, तो उनका मन में भी नू होगी, अक म्हारे छोरे नै म्हारे ती बता दी जिसी भी बात थी। तू टेंशन ना लिया कर, तन्नै छोड़ के ना जाऊं मैं किते भी। ठीक है, आ जा। अच्छा, नू बता, कित चलना आज तन्नै? किते ना, घरां ए जाऊंगी, भाई कोनी। अच्छी बावली बात करे है, घरां ए जाऊंगी। ओड़े पाऊंगा घर। मिल तो लिए आपां, इब के दिक्कत है? मैं तो सोचूं तन्नै शॉपिंग करवा दूं। ना, कुछ ना चाहिए मन्नै, इब तो कट्ठी शॉपिंग करूंगी ब्याह की। चल ठीक सै, तो पिज्जा खाणा चलां, अर फिर चली जाइए घर नै। अच्छा। ड्रॉप कर दूं तन्नै, आजा। ठीक। इसकी नींद नहीं पूरी हो कदे भी। के बात, घणी नींद आवे तन्नै? ना, बस नू सिर सा दुखै था, लेट गई। फिर दवाई पानी ले ले, सिर दुखै तो। मेरे तो टेंशन सी हो रही थी थोड़ी। टेंशन? हाँ। तेरे क्यां की टेंशन होगी? जो काम थम करण लाग रहे हो ना, वो ठीक कोनी लागदा मन्नै। एक बात बताऊं, जो हम करण लाग रहे हैं ना, वो सही है, और गलत और सही का फैसला हमनै बेरा है किसा लेणा है, समझ गई? ठीक सै, आपनै ठीक लागे तो बढ़िया है, आप तो जुकर कहोगे ना, मैं तो नुए कर लूँ। अब तो हमनै ठीक लागण लाग रहा है वो काम तो हम करण लाग रहे हैं, जै गलत ना हम टाल कर द्यां रे। ठीक सै, तो जो आप करोगे सही ए करोगे। तू घणी भड़क ना लिया कर, भड़क लेण खातर हम बैठे हैं बे। भड़क कोनी लेंदी मैं, पर मेरी आत्मा कोनी मानदी यो काम नै। देख, मेरी बात सुन, जब तक यो काम नहीं बनेगा ना, इतने म्हारा पूरे परिवार का सुख चैन उठ रहा है। हाँ, जिस दिन यो काम पूरा हो जाएगा, उस दिन हमनै शांति मिल जाएगी। ठीक सै, तो मैं आप खातर चाय बना ल्याऊं। रहण दे ना, गर्मी हो रही है, नींबू पानी बना ले, तू भी पी लिए अर मैं भी पी लूंगा। ठीक सै, तो नींबू पानी बना के ल्याऊं, लेट जो। लेटण नै किसनै फुर्सत सै। देख लिया भाई थमने, के चल रहा है इस परिवार में, के काम करण लाग रहे हैं, और जिसमें बहू भी मांय शामिल हो रही है। मेरे तो समझ में कोनी आंदा। बाकी या स्टोरी देखियो, इसमें थमने बहुत कुछ देखने मिलेगा। अब इस परिवार में चाल के रहा है। उफ। क्या हो गया स्याणी? किस चिंता में बैठी है? स्याणा, चिंता तो एक ए सै, मधु की। मधु की? उसकी के चिंता होती? देखो, आपने तो बेरा है, मधु के माँ बाप तो है कोन्या, उसकी माँ सै तो और भाभी सै तो मैं ही सूं। हाँ, वो तो बेरा सै, और तू दोनों अच्छे संस्कार भी देण लाग रही सै, दोनों ध्यान भी रखण लाग रही सै। इन चीजां तै पार पड़े कोनी ना, उसकी सारी जिम्मेदारी अपणे ऊपर है। वो तो सही, फिर आप अपनी जो जिम्मेवारी सै, दोनों निभाण लाग रहे सां, अच्छा पढ़ाण लाग रहे, किसी चीज की कमी कोनी रहण देंदे आप ही। स्याणा, मधु इब स्याणी होगी, उस खातर रिश्ता देखणा पड़ेगा। रिश्ता? रिश्ता देख लेंगे ले, कहांगे अपणे चाचा ताऊआं ने। ये देख, मन्ने तो इतना बाहर भीतर का ज्ञान सै कोनी। वो तो बाहर भीतर भी जावैं सै, our new सै, बडेरे आदमी सै, सारा ज्ञान भी उनने। रिश्ता देखण की कोई जरूरत कोन्या। क्यों? तू अपने आप तो न्यू कहो है कि वा ब्याहणी सै, रिश्ता देख लो। इब तो न्यू कहो है, रिश्ता देखण की जरूरत ना है। मैंने मधु तै बात करी थी। हैं? मधु किसी छोरे ने पसंद करे है। के कहो है? मधु छोरे ने पसंद करे है? तो फिर इसमें गलत के सै? नू किस तरह बिहेव करो आप? तो आप पढ़ने भेजा हाँ, और अगर दिखन कोनी भेज दे उस ताईं, कित सै वा? एक बात बताओ, काल ने वा कोई गलत कदम ठा जागी, भाग जागी घर तै, तो फिर के करोगे? अरे नू तो देखो, उसके संस्कार तो देखो, कम से कम उसने मेरे तै बताई है या बात। बताई तो सै, फिर एक भाई की बाण न्यू कर दे और भाई ने बेरा पाट जा, तो इसमें उसके गलत दिल पर के बीतेगी? ऊपर तो माँ बाप कोनी। स्याणा, इसमें गलत के सै? आजकल जनरेशन ऐसी है, सब आपस में, मतलब, लव मैरिज तो नॉर्मल चीज है, चलण लाग रही है। और कम से कम नू तो देखो, थारी भाण ने मेरे तै बता दी या बात है, उसने कोई गलत कदम ना उठाया। इससे बढ़िया ना पर राजी खुशी उसको ब्याह कर दे उसी छोरे तै। या बात तो तेरी सही है भाई, उसने करां बताई तो सै, न्यू सै कोनी पां ठाया है। अर नू देखो, काल ने आपां जै उसका ब्याह किते और करांगे, और जब वा खुश ना रहेगी, फिर आप खुश रह लोगे? कम से कम नू तो देखो उसकी खुशी किस में है। चलो ले, कोई बात नहीं, एक भाई तो न्यू चाह करे, उसकी भाण जड़े भी जावे, खुश रहे, उसने दुख ना हो। जो उसने वो छोरा पसंद सै, तो कोई बात नहीं, किमे काम धंधा तो करता होगा, किमे तो बताया होगा उसके बारे में। हाँ स्याणा, काम धंधा करे है, बढ़िया सेटल है, नू तो घर परिवार भी अच्छा बतावे है। कोई ना। पर फिर भी एक बार थम जाके देख के तो आइयो। तो देख के तो आऊंगा, नू थोड़े से बेबे ने पसंद कर लिया, धरम धक्का दे दिया। आजकल के टिंगरां बेरा कोनी किसे सै, बातां में ले ले छोरियां ने, फिर नू छोड़ दे सै। बस, याए बात की टेंशन मन्ने हो रही है स्याणा, बेरा ना किसे आगे है, पर कोई ना, मन्ने मेरी बेबे पे पूरा भरोसा है। भरोसा जिसने तो छोरा टोया है, तो बढ़िया टोया पाओगा। फिर भी स्याणा, थम अपनी तरफ से ना पूरी तसल्ली करियो। चलो ठीक सै। देखो, मैं ना चाहूँ मधु ने आगे जाके कोई भी तकलीफ हो, कोई भी दुख होवे। तो मैं चाहूँगा ये चीज? पागल, एक के तो भाण सै, हैं? कोई ना, तो किसी का बिंडा टूट गया था, यो नया ले आया सूं मैं तो। मैं खेत में जाऊँ फिर, हैं? इब तो खेत में से आए हो, फिर खेत में चल पड़े। आया तो न्यू था मैं, मगर बिंडा टूट गया, यो ले आया हूँ, काम करूंगा उड़े जाके, खाल संभालना सै। 2-3 घंटा रेस्ट कर लो, उसके बाद चले जाइयो सीधे। जमींदारा कर्म में रेस्ट करना कोनी लिख राख्या होंदा, दिन रात काम करना पड़े। तो रोटी तो खा जाओ कम से कम। रोटी शाम में ही खाऊंगा मैं। मान गए भाई, सारी हाण काम काम तै भी काम ना चाल्या करे। सारे आले पड़े हैं। या ठीक। भाभी। हाँ राहुल। राम राम। राम राम। ठीक सो के? ठीक सूं मैं तो। तू के कामां लाग रहे हो? बस किमे ना, गोसे लेण आई थी मैं तो। तू बता। मन्ने देगी, मखा ले भाभी तै बात करके आऊं। फिर घर ना जाया कर। ना, घर ना तो इतना टाइम कड़े है भाभी, तन्ने बेरा ना पढ़ूं भी हूँ, और फिर घर ना आके वो बालक आ जाए ट्यूशन पे, फिर उन्हें पढ़ाण लाग जाऊँ। अच्छा, ट्यूशन भी पढ़ाण लाग गया के? तो के करां भाभी, नू लगा ले भी कॉलेज के खर्चे इतने पाटते तो कोनी। ना, सही बात है, थोड़ा बहुत अपने बाबू का हाथ भी बंटवाना चाहिए। हाँ, ये कोई ना, कल थारे बालक होंगे, उन्हें ही भेज दियो, उन्हें ही पढ़ा दूंगा मैं तो। ठीक सै। अच्छा, मन्ने कोई जरूरी बात थी ना, जब भी आया हूँ मैं। के बात सै? अगर भाई रविंद्र तै बताऊँ ना, तो वो कह रहा, किस वे में ले जा रे? अरे तू समझदार है, पढ़ी लिखी है, वो जमींदारा करे, जमींदार वाला दिमाग है। के बात भी होगी? मैं नू कहूँ, अपने जो मधु है ना। हाँ, तेरे साथ ही तो पढ़े है मधु। मेरे साथ में तो पढ़े है। फिर? पर मैं नू कहूँ, वा गलत चाल रही है। गलत चाल रही है मतलब? एक छोरा के गेली रहा करे वा। और उसके गेली उसकी फ्रेंडशिप सै। तो राहुल, दोस्ती करना कौन सी गलत बात सै? आजकल छोरा छोरी नॉर्मल बात है, सब फ्रेंड रहवे है। भाभी, तन्ने नू बेरा है, अपना कुणबा किसा है। अगर किसे छोरी ने यो कदम ठा दिया, जान तै मार देंगे, अर तू नू कहे नॉर्मल सै। एक बात बता, अगर कोई छोरी छोरा तै बात कर ले तो वो गलत बात हो जावे है? मतलब नॉर्मल किसी तै बात कर लिया तो वो भी गलत। दुनिया का तो काम है बात बनाने का। किसी ने कुछ कह दी होगी तेरे तै, तू मेरे तै कहण आ गया। किसे ने कोनी, मन्ने अपनी आंखां देखी है। भाभी, तू नू देख, देख तेरे सासू भी कोनी, सुसरा भी कोनी। अगर कल इसने गलत कदम ठा दिया, तेरे ऊपर नाम आओगा सीधा। अक देख, भाभी रांड ने किमे सिखाया कोनी। देख राहुल, बहुत अच्छी बात है, तू म्हारे बारे में इतना सोचे है, बताण आया, लेकिन हमने अपना संस्कार पे पूरा विश्वास है, मधु इसा कोई गलत कदम ना ठावे। भाभी, संस्कार किसने दे दिए? जब तू उसने सपोर्ट करण लाग रही सै, तो ये कुण के संस्कार सै? तो इसमें गलत के सै? मन्ने तो किमे गलत लागता कोन्या। उसके साथ पढ़ता होगा, कोई क्लासमेट होगा, या फिर उस टाइप बात कर भी ली तो कौन सी बड़ी बात होगी? चलो भाभी, कोई बात ना। देख, म्हारे तै ज्यादा थारी छोरी सै, थामने देखना सै उसका अच्छा के है, बुरा के है। बाकी मैंने तो नू सोची थी, मखा अपना कुणबा की नाक कटे, उस तै बढ़िया मैं भाभी तै बता ए दूं, कम तै कम ये डांट लेंगे। चल, बढ़िया करे तन्ने बता दी। कोई ना, मैं ध्यान रखूंगी, मधु से करूंगी बात मैं। ठीक सै भाभी, नू तो मैं खेत में आऊँ था, मन्ने दिख्या था रविंद्र खेत में जा रहा है वो, पर मखा इस तै बताऊंगा, यो तो जिस तरह तन्ने तो फिर भी ठीक ठाक बात कर ली ना, वो मैं पड़ा मेरे। तो उसके स्वभाव का तो सबने बेरा है देवर, वो इस ढाल ए बात करया करे। बाकी भाभी, या बात सै तो गलत है। ठीक सै, तो कह तो दी, मैं थोड़ी समझा दूंगी उसने, ज्यादा छोरा तै बात ना करया करेगी। ठीक सै भाभी, समझा लिए। ठीक सै। बता, नू लोग भी बात बनाण लाग गए। खैर, लोगां का के है, लोगां का तो काम है बात बनाना। हमने म्हारी मधु पे भरोसा है। हाय माँ, किमे घणी ए वार लगा दी उनने। अब बेटी, तू इतनी चिंता कर रही, जब तन्ने ब्याहण गए ना हम, तड़के लिकड़े थे और रात के 10 बजा दिए थे। वो भी ब्याह था और आज भी ब्याह है। कह रहा कित वार लाग गई हो, बामण ना आया हो, सौ बात सै बेटी, और ब्याह के काम में वार लाग्या करे। ठीक सै। आए पूजा बेटी, रामी नू रागी तार ल्याओ। आगी के बहू? और आगी। चल। अच्छा, जाओ। चल बेटी। ले बा। आज बेटी। तर क्या रे? आऊँ हूँ माँ। अरे माँ। एक बात तो कहूंगी भाई, जिस तरियां भाज के भीतर बड़न लाग रहे हो ना, जै आज मेरे घर में छोरी होती ना, तो कितना स्पीड तै बड़े, न्यू खड़ी हो जाए, अक पहले नेग, और तम इब तो माँ बिना नेग जाना पड़ेगा भीतर। और फिर एक और बात सुने, जो मेरे बाबू ने कही थी, वो काम पूरा कर दिया है। चलो, वो काम तो ठीक सै पूरा कर दिया, पर भाई, छोरी की कमी महसूस हो रही है मन्ने तो आज। ए माँ, किमे नी, देख, वार होण लाग रही है, घाम भी हो रहा है, चल भीतर। देख, के तकाजा लाग रहा सै। माँ, चल ने। चल, आ जा बेटी। देख मधु, इस घर में आपां छह जणे हैं। बड्डा भाई सै, वो विदेश रहे है। अर या भाभी सै, इसका ख्याल अर माँ बापू का ख्याल तन्ने राखणा सै। इसा ना हो, मन्ने काल नै कोई शिकायत मिले। आप चिंता ना करो जी, उड़े मेरे माँ बाप ना थे, इब ये माँ बाप मिल गए। जो मेरा फर्ज है वो मैं निभाऊंगी। हाँ। शिकायत का कोई मौका ना मिला आपने। बस अपना फर्ज तै पीछे ना हटिए, और कोई दिक्कत हो, कोई बात हो, तो मन्ने बेझिझक बता दिए। न्यू कर, तू आराम कर ले, मैं बाबू धोरै जा आऊँ। ठीक है जी, जा आओ। कर ले आराम। तक आए ना बाबू धोरै तै। घणी वार हो ली जाए नै। सवेरा हो गया, इब लग ना आए हैं। हाय माँ, देख 9 बज गए अर वा महाराणी इब लग ना उठी। बेटी, तन्नै के सानी बेवाणी है, अर रही दूसरी बात, नया घर सै उस खातर। अब बेटी, नए नए में तो तू कितनी बखत तो उठी, पहले न्यू बता तू। माँ, मन्नै तो सारी रात नींद ए कोनी आई। कोई बात ना बेटी, सबका अपना अपना स्वभाव अलग। हाँ बेटी। 9 बज गए, तुमने मैं ते ठाया क्या कोनी? बेटी, न्यू बता, म्हारा डांगर ना, ढोर ना, के करेगी बखत तै उठ कर नै? अरे या पूजा रही, चा पाणी या बना देगी, हैं? फिर भी उठा देते मैं जल्दी। ना बेटी, के करना था? अर रही दूसरी बात, हार रही थी तू, मन्नै न्यू सोची, हार उतर जागी बहू की। अर इब न्यू कर, तू तै ले न्हा, अर लत्ते बदल ले बेटी, फेर वो कांगणे कुंगणे का, अर वो सारा नेग करवाणा सै। माँ, थारे बेटे भी रात नै न्यू कहवैं थे बाबू धोरै जाऊं, आए कोनी वे, कित जा रहे हैं? बेटी, ब्याह का घर था, तेरे बाबू धोरै बैठा था, वारी तै दोनों बतळाए बाबू बेटा, अर उसकी उड़ै आंख लाग्गी। अर बेटी, पहले दिन तो म्हारै न्यू रहा करै, बाहर सोया करै बैठक में छोरा। ठीक सै, न्हा ले बेटी तू, तू चा बना ले। ठीक सै माँ। ठीक सै। इसनै या सोच हो रही है, 9 बज गए, उठी कोन्या। अर देख, या न्यू कह, माँ ठाई कोन्या। मेरा तो दो पाटां बिचाळै जान ना आगी। कोई बात ना, सब सेट हो जाएगा घर में। बैठूं मैं तो, चा प्यावेगी बना कर। पूजा, घुमा घुमा गेर रे। ठीक सै माँ। के मेर दिखाण लाग रही है तू? ना माँ, मेर के दिखाऊं थी। मधु जीत गई। एक बार रह रही है बाकी जब एक। ठीक सै, इब लास्ट सै, देखांगे कौन सा जीतेगा। देख रे रिंका, कदे मेरी नाक कटवा दे। संभाल ले ने। संभाल ली माँ, ये देख। जीत गया मेरा बेटा, दूध भी तो सीणी का पी रहा है। पहरा दे। पहला पहरा लगे, मुट्ठी बंद करे। ले, तू मुट्ठी बंद कर, पहला तो। मुट्ठी बंद करे। देखा ना, हिम्मत कितनी है। कैमरा खुला है ना? हाँ। वैसे, आए, इतना दूध प्या रखा था तेरी माँ ने। पूजा, मेरा टिफिन पैक कर दे, मैं ड्यूटी पे जाना है। करूँ सूं। बेटी, इसनै एक बार है ना, गऊ के खुट्टे पे चढ़ा देंगे, न्यू धर दे, और तू रोटी बना दे एक बार। ठीक सै माँ। तू आराम कर ले बेटी, बैठ जा। ले, मैं चढ़ा आऊं गऊ का खुट्टा, इतने ही तैयारी करेंगे इतने। के करे स्याणी? आ गया आप? आ गया। यो करया कोनी के ड्राम खाली? ये तो मैं कर दूंगी, न्यू बताओ, हो आए आप मधु घर के? हाँ, जा आया। फिर किसा के काम लाग्या? काम धाम तो बढ़िया है, बढ़िया घर सै, मौसा मौसी भी बतलावैं थे। चलो, बढ़िया है। फिर के? फिर स्याणी, मैं तो एक बात खटक गई उड़ै की। के हो गया? मधु के घर आले दो सैं ना, दो भाई सैं। दो भाई सैं? हाँ, फिर वो ब्याह में कोनी आया उसका दूसरा भाई। वो तो अजीब सी बात लागे थोड़ी सी। तो किमे जॉब जाब करता होगा। जॉब तो करे है, वो विदेश में सै। हाँ, तो फिर बता, इस बात की टेंशन ले रहे हो? अरे, कई जॉब इसी रहे, ना मिली होगी छुट्टी। फिर भाई का ब्याह जब तो माणस आवेगा, और सागी भाई का ब्याह था। एक बात बताओ, अपनी मधु खुश है ना दावे? हाँ, मधु तो खुश है। तो फिर अपन उस चीज का के करना है, कौन ब्याह में आवे है, कौन कोनी आवे, उस चीज से के मतलब अपन है? या बात तो सही है। मैं तो बस फिर चलो, उनके घर की बात सै। हाँ, वही तो बताई भी ना हमने इतनी ज्यादा, या कहती वो छुट्टी छाट्टी ना मिली। और एक चीज और स्याणी, उनको अपना भाई बढ़िया ना लाग्या, घर घर के माणस दिखे थे और बाहर का आदमी ना दिखे उड़ै। स्याणा, सबका अपना अलग अलग रीति रिवाज रहा करे, और ब्याह में तो वो भी रिश्तेदारां की बात बिगड़ती रहे है, ना आए होंगे। और आपां ने उनके घर कौन पे तो करना भी के है, अपनी मधु खुश रहनी चाहिए। हाँ, हाँ, मधु तो कति खुश है। फिर एक काम और सै, तड़कै मन्नै उसनै लेण जाणा है। हाँ। मैं एकला कोनी जाऊँ, आपां दोनों चालांगे। न्यू है, तू भी घर बार देख आवैगी तो, अर मधु नै ले भी आवांगे। हाँ श्याणा, मैं गई भी ना हूँ, देख आऊंगी ढंग तै, किसा के घर परिवार है। हाँ, और एक वो जो सामान लेणा है ना, हाँ। इब्बे देख ले के के लेणा है, आपां बिहाणी चालांगे, जो भी सामान लेणा है, उन तै देणा है, ले आवांगे। तो के इब्बे जाओगे इतनी दोपहर में? शाम ही चाल पड़ांगे। शाम नै और घर के काम हो जांगे, डांगर और संभालांगे, 1 घंटे डट के चाल पड़ांगे। हाँ, ठीक सै। चलो, आप, मैं आऊँ। चल, तू काम कर ले घर का, मैं खाली करूँ ड्राम इतणै, दिया आग लगा जिसका ले रखा है। ठीक सै। ठीक सै ना? हाँ। बेरा ना के बात सै के ना है, लागत सब की अजीब सा है। फेर कोई ना, मधु की खुशी में ही म्हारी खुशी है। मन्नै एक बात करनी थी थारे तै। बोल। काल ए तो अपणा ब्याह होया है अर आज थम ड्यूटी पर चाल पड़े। तो बावली न्यू बता, काम छोड़ दूं के? काम तो करणा पड़ेगा। अरे एक और बात, मैं कोए फौज में थोड़ी जाऊँ हूँ, इब जाऊँगा, शाम नै घर नै आ ल्यूँगा उल्टा। इसी कमाई किस काम की जो अपणी खुशियां के आड़ै आवै? अर ब्याह में थारे भाई भी ना आए, इसी के नौकरी होगी उनकी? बावली, वो विदेश में जा रहा है अर 5 साल खातर जा रहा है। न्यू थोड़ी है भाई, बिहाणी काम लाग रहा है, आ जाएगा सांझ नै। चलो ठीक है, न्यू बताओ, आप अपणी भाभी नै नाम लेके क्यां तै बोलो थे? बड़ी है वा थारे तै। फिर बड़ी है तो एक बात बताऊं, हमनै शुरू तै आदत पड़ रही है नाम लेण की, अर नाम लेके बोलां हां। फिर भी भाभी कहोगे तो अच्छा लगेगा। देख, हमनै आदत कोन्या, भाभी कह दी, बोड़िया कह दी, हम तो नाम लेके बोल्या करां। बस एक दो दिन की बात सै, तन्नै भी नाम लेके बोलण लग जावांगे। एक बात और, रोटी बनाण की थमनै उस्ती कही, मैं नहीं बनाती और। तो फिर के हो गया, तन्नै बनाई, उसनै बनाई, एक ए बात सै। ठीक है। और कोई शिकायत है? ना। बता दी भी तो। शाम नै कितने बजे तैयार होगे? 8 बजे तक। ठीक है। किस जगह है? घेर कानी जाके आई थी। हाँ, संभाला डांगरां नै? यो एक काम रह गया, इब डांगर संभालण का। क्यों? क्योंकि घर का काम तो वा कर ले सै, उसका मैं कर ल्यूं सूं। इबे तू ए कर लिया कर। क्यां तै, उसके हाथ की रोटी स्वाद कोनी लागदी? मन्नै या बात ना कही। और? इबे नई नई आई सै, तू कर लिया कर घर का काम। तो मैं ही करूँ सूं। हाँ, तो फिर छोह में क्यों आ रही है? छोह में के आऊँ थी, जुणसी बात सै वा कहूँ हूँ। के बात सै? बात नै गोल गोल में ना घुमाया कर, जो बात है ना वो क्लियर बता दिया कर मन्नै। फिर मेरा नाम लेके क्यां तै बोल्या करै? और के कहूँ तन्नै इब? वा कहवै थी मन्नै, न्यू बोल्या, तेरा नाम क्यां तै लिया करै वो। वो तो इब भी मन्नै कह थी, अक थम नाम लेके क्यों बोले? फिर देख श्याणा, मेरे पै कोनी होवै ये चीज सहन, चाहे तो उसनै बता दे। मैं क्यों बता दूं? माँ बाबू बतावेंगे। फिर मैं भी कोनी बतांदी तो। तो ना मैं बताऊं, कहो तो माँ बाबू को। फिर कह दे तू, माँ बाबू नै बता देंगे। मैं क्यों कह दूं, तू कह दे। अच्छा, इब या बात भी मैं कहूँ? देख श्याणी, मैं ना कहूँ, ठीक है, एक तलाक तै। फिर वा रोज रोज यह सवाल पूछेगी। तो अगले नै जवाब दे दे। मेरे पै कोनी दिया जावै कोई बात का जवाब, कहणा सै तो जाके अगली नै कह दो। अपणी ओड़ की टाल सै फिर। टाल सै तो सर पै धर के नाच ल्यो उसनै। या कौन सी बात आ गई, सर पै धर के नाच ल्यो? तो ठीक कहूँ सूं, चाहे तो अगली नै जवाब दे दो। देख, छोड़ इन बातां नै। ओ के भूल गया रे मैं, के बात थी वा? हाँ, बाजार में तै किमे ल्याणा तेरे खातर? ल्याणा था। के? कि मेरा खाटी चीज खाण का जी करै किमे। बस, ल्या दूंगा, ना माड़ा मन करै। अर बुसी बुसी अर छोह में ना रह्या कर। छोह में कद रहूं हूँ? फिर अगली मेरे पै किमे पूछेगी तो फिर मन्नै जवाब देण नै भी तो होणा चाहिए। आराम तै रहिए, कदे ठाडू ठाडू बोलण लाग जाए। सुण ली ना उसनै, बड़ा रास हो जाएंगे। मैं क्यों जोर की बोलूं थी? अर मन्नै इसी कोई बात कोनी कही उस आगै। ठीक सै, कहिए भी ना। कोनी कहंदी। तो ये रास्ता रोकेगी ना, हटेगी, रोकेगी कहूँ। इतनी मोटी तो कोनी मैं रास्ता रोक रही हूँ तेरा, या यो पड़ा रास्ता। मेरा भी दिमाग चाल लिया, मैं की सूं। चाल ले जा, मैं तेरा तो दिमाग मेरा वो चला दे है, काम कर लूँ। सारा हला दिया और अच्छी चोभे मारे थे। किसे नै चीज दे दे, किसे नै कोन्या, पूरी कोई कोन दे। हैं? बोला, किराया दे देंगे। अरे, हमने तो किते किराया की जरूरत ना। के भिट भिट बाजण लाग रहा है तू आप आप? बट बट के हो था? ये कहते थे, सुधीर और कर गए थे, यू जाना। बताओ, बड़े एक बार दे दे, थोड़ा काम रसोई रही है, म्हारा तो जाना टूट गया। तू अन्नदाता बना रहे है, किराया दे है, जब आपन नै बेरा लागे है, दे दिया इस ते ही ठाकर ने। और देखिया कौन मत जाली भी पाड़ दी। अरे घर की घर में के डूब जावां, किराया ले रहे के? नू बता दे, शर्म बात सै। मैं न्यू ना कहती, मैं न्यू कहूँ बाहर ते ले आवां है, किराया दे जब आपन बेरा लागे। वो नगेर में दी ज्ञान हो, कापी उसमें तो राखी ना। ओ, कापी ना तो मैं 70 बहाने मार दी और कह दी, भाई तूड़ी मत भरिया सी हो, कोने बाहर है भाई। वो दी क्या बस नू लेता हूँ, जाना तो ले जाऊंगा। इब तन बेरा फिर ले जा भाई, के बना? ठीक है, आपस में नाटी भी ना जानती चीज देन लेन ने। ये भी इसने नू कर ली, परले और खुट्टी टांग दी है, और पर क्यों ढक दी इसका? ऐसा है, खुट्टी का तो जब टांगूंगी, इस तरह ना, कितनी तो तपत बन रही है, डांगर ना ढोर ना, तूड़े ने डगा क्यों ना देता? पहली बात तो बैठ जा, मेरे तो को खड़ा हो जाता, अड़े पड़ रहे, तेनू कह देगा, सराहना बैठी। अरे ये डांगर ढोर कौन तो लिया आवांगे, के बात होगी? ये भी वो मड़ा हा, सामने भादुआ में नरी भैंस ले जाएंगी, जमा सस्ती भी हो जाएंगी। ये तो 1.5-1.5 लाख की भैंस है। इसका मतलब तू डांगर के लिए डांगर रखेगा, मन्ने मानना है ना। वो तेरा भला हो जाए, घर का दूध हो जाए, दही हो जाए, लासी हो जाए। छोरा तड़के लिकड़ जा, तू लेकर लठोली न जानता रहे, कदे हाथ लाया है? अरे फिर मैं थोड़ा काम भी करवाऊंगा कि मैं आप ही कर लिया कि क्या लागत है, और एक भैंस का करना कोई घणी बड़ी बात ना है। मेरे पे खेत में को जाया जाना, मेरे तो गोड्डा में दर्द रहे जब। तेरे तो आई थी जीभ का दर्द है, माले करम हो गए भाई। मैं कहा, गोड्डा में दर्द है, काम कर दे कि अपना घी दूध खा के तो आपे ठीक हो जाए गोड्डा दर्द है। ठीक सै, इसने न्यू करता है, चाहे तो तू करे, चाहे तेरा छोरा करे, एक ओबरे में कर कर बारना बंद कर इसका सुतरे तरिया, देखियो कितना ही फैल रहा सै। उन मजदूरां ने कही थी, मेरा भाई भीतर गेर दे, वो अपना सुख खातर बाहर नहीं गेर गए। न्यू सोचे पांडा छूटा, आप कर लेगी, फिर पाकी माम भरांगे। जेड़ी लियावा छह सिंगड़ी। चाहे तू के मैं ला, चाहे तू लोट के करीस ना, मन्ने कोई मतलब कोनी। लोट के के हो, साथा तो होगी जी, पागल बात करे। हाँ, तन्ने तो मैं पागल लागण लगी। बस है, लोट के कर, बता। अच्छा, एक बात बता। बता। ब्याह भी ठीक ठाक निपट गया? हाँ, जमा ब्याह जमा ठीक ठाक सही हो रहा है। ब्याह तो ठीक हो गया, तन्ने यू कर्म कर तो दिया, इब इसने सुलटाएंगे क्यूकर, क्यूकर सुलटाएंगे, न्यू बता मन्ने तू। अरे तू क्यों चिंता करे स्याणी, और के सुलटना लगा था, तू चिंता ना करे, घर ना घाल देंगे इब इसने, आप संभालेंगे अगले। घर ना घाल देंगे? हाँ, ये बहू ने घर ना घाल देंगे। कहना आसान हो है, करना बड़ा औखा हो है। तन्ने कह तो दी गदड़ देसी, घाल के फिर लेनी कोने। वो काम मेरा सै, ठीक सै, जो मन्ने काम करना था ना, वो ते मन्ने करे दिया। ओहो हो, जब बता के सारी सी मुच्छा ने पनाए अंडा है तू। की सारी क्या था, अच्छी मुच्छ देखिए, अरे बेटा लगना आया, बता। ओहो हो हो। इन भरोटे ते बोझ मरता अंडा है, मेरे ख्याल मुच्छा की तो तू, है ना? ये तो सियान हो उस आदमी की सी बात करे है। चोखा। हैं? ये शुक्र है, बस माणसां तो मोछ दे दी, ना लुगाइयां की ना जद फेंकी कर ले। देखे काम, लुगाई है, लोगां आले काम लुगाई करण लागी तो लिया, फिर लुगाई की बुझना है। बता, ये शुक्र थारे मोछ कोनी आंदी। जिबे थारे भूरे भूरे मुंह दिखी जा, म्हारे काले काले दिखी जा। अच्छा। बता। ठीक सै, मैं न्यू कहूँ थी, उसकी अमीन की तनख्वाह ली होगी, कि मैं थोड़े पीसे मन्ने भी दे दिए। तो छोरा पे ले ली कोई, मैं तो की दी सी उसने। मन्ने तो न्यू सोची आ ली होगी, वो तन्ने दिया करता तो तन्ने बेरा होगा। दिया करे, फिर कोई तो कौन दी से, फिर उन भीतर धर दी होंगी। ताली देर पए से, खुट्टी के टंगरी से मन दिखा। छोरा तो ठीक सै, छोरा तो अपने काम चल रहा है। फिर मैं न्याव के तो बताऊं सो, बोली बात करे है। और? मैं तो बताऊं, उलझन में पड़े गई हूँ, ब्याह करवा तो लिया, पर सच्ची मेरे तो टेंशन सी हो रही सै। टेंशन ना ले, क्या ही उलझन को ना, सारा सौदा ठीक ठाक हो रहा है, ठीक सै। घणी भड़क ना लेवा। खामखा पहले ही तेरी आसंग सी कोनी, बीपी लो गया तो मुश्किल हो जाएगी। बेरा ना, दोनों बहू और ढाल मुरझाई मुरझाई सी न्यू राखे, जाणू तो पूजा और ढाल और वा और ढाल। अरे, हो जैसा तन बेरा सै, पहली लुगाइयां का, इब लुगाइयां का फर्क सै। तन इस बात का ही बेरा है। औखा हो रहा है। पहले तो सारी जनी इकट्ठी बन के वो काम कर लेंदी सारी, कितना भी काम होंदा, काली कोनी मान्या करदी किसी चीज की भी। आजकल की तो एक उस कूण में, एक उस कूण में। ना उन्हें बूढ़े की अर ना उन्हें सासू की क्याहें की चिंता ए कोनी ना, क्यूकर काम करना है, के बूझना है, अपनी में अपनी अपनी ढपली, अपना अपना राग। वो बेशक ना बोलो, आप तो ठीक व्यवहार कर रहे हैं, आप तो टाइम पर रोटी दे हैं, और के चाहिए? मैं है ना कुल मिला के निचोड़ काढ रही हूँ आज के जमाने का, मन्नै अपनी बहुआं का इस बनना कही। कोई ना, देखी जाएगी, जमाना सै, जमाना गेल ही चालना पड़ेगा तो देख। अच्छा। ठीक सै, आ तो गर्मी का सूती हो रही है, अरे यो मन्नै कही थी, उस मिस्त्री तार लगा दी, इस पंखा चला लिया ना, गुरड़ जा रही हो भी। ये तो है ना, इसने चालू करवाए ले। इसा है देख, घर में तो बहू बेटियां का काम है, मैं तो बैठ जा, तन्ने तो समस्या ए रह है। मैं तो बाड़े भी नू खाट घाल दूं, और घेर में हवा, आज हवा बंद हो रही है, हवा चल जब तो बेरड़ाऊं सूं, इस तूड़े ने कितना तपत आवे है इसकी नरी। तो करवा देंगे यो, ठीक सै। अरे यो फराटा करवा दिया के ठीक है? यो तो, यो सही सै। ठीक सै। हाँ, ये में लाइट कोनी आ रही। इन्वर्टर का तार जोड़या कोनी। देख, वो कह दे हैं, गामां में लाइट, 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 गामां में बिल ना भरते, सच्ची ये कहे हैं, बिजली आले के रोवैं, जा तो काटे हैं। ना बिल भरती इसी बिजली आओगी। फिर क्यों गेला गुण पिस जा है, भरणिया भी अर ना भरणिया बराबर होगी। इन्नू जरूर कह दे सैं, बोले दिल्ली में लाइट तो 24 घंटे रहे भाई, बम्बई बोले 24 घंटे, और अगले बिल भरे सैं आए महीने। टैक्स समेत। हाँ, फिर और आड़े कोनी जमा भी किसे ढाले भी, आड़े तो 2000 आ ज्या, तो एसडीओ का चक्कर काटण आ ज्या लोग, बोले जी म्हारा बिल घणा आ गया, म्हारा इतना खर्चा कोन था। सुने, आज सांझ ने राबड़ी बना लूं के? सीत ले रख्या था। तो तन्ने वो लाई लोई तार रखी, चून चान पीस रहा? चून तो पिस रहा है, उसमें खट्टा ला के भेज दूं, धर दूं। नू करिए, थोड़ा बाजरे की, गेहूं की, जो लाई तार के ना, थोड़ी देर सूख जाएंगे, आधे घंटे में सूख जाएंगे वो। फिर पीसे दिए, फिर राबड़ी बढ़िया बनेगी। ठीक सै। और न्यू है, बहू है, ऊं तो खाणा पाणा किमे रह ना रहे, न्यू है, ये देसी खावेंगी, किमे थोड़ी बहुत जान आओगी, एक प्याज ठंडा हो, राबड़ी ठंडी हो, पी लेंगी, इन्हें बेरा भी लागना चाहिए के है यो। हाँ, अच्छा, पुदीना गेर दे, किमे गेर दे, राबड़ी तो राबड़ी ही, आजकल तो किसी ने बाणी कोनी आंदी। तो फिर सिखा भी दूंगी इस बहाने मैं थोड़ा सा। यो तो सही काम हो जा, सिखा दे बालकां ने, बढ़िया रहेगी। और मान ले मैं तड़का मर जा, तू तो निरी राबड़ी पीवा, परसों काम तै आवेगी, बना के दे देंगी तने। हाँ, मैं अमर होके आ रहा सूं, आड़ा मैं रहूंगा, मैं परसों मर जा, तू राबड़ी पी लेगा। मेरी तो आँख्यां में भी दर्द होने लग गया, ये चश्मा लाऊं जब दर्द, ना लाऊं जब दर्द। फिर दिखा के ल्याऊंगे मोनिका के। म्याणी बढ़िया डॉक्टरनी सै, बोल। वो एक रोहतक गेट पे। एक वा आँख्यां में घालण की दवाई ये लिए, ये नहीं को, पहले वा घाल के देख लूंगी। सस्ती डॉक्टरनी सै, घणी फीस कोन्या, और 100 रुपया में आँख भी देख दे सै, वो दवाई भी दे दे सै। बोली बात ना करया कर, न्यू सोचेंगे जब बूढ़ा बूढ़ी बाजार में लिकड़े रहे, शहर में जा सै, समझा कर तू। भाई, हरी बीमारी तो जाना पड़ेगा आदमी का। ना, तू न्यू करिए, वा दवाई ले दिए पहले, वा घाल के वा मशीन में चेक करेगी और बढ़िया दवाई दे देगी तने। चल ठीक सै तो, पर जो यो काम है ना, थोड़ा इसमें सोच तू। मधु, तू सोच में क्यों बैठी है? नया नया ब्याह होया सै, राजी रहा कर। बेबे, के बताऊं, एक बात मन्ने परेशान कर रही है। की बात होगी इसी, मन्ने बता। मन्ने नू बता, थारा देवर थमने भाभी क्यों ना कहता? मतलब, थारा नाम लेकर क्यों बोला है वो? मधु, तू बावली हो रही सै के? वो तो सारे मन्ने पूजा पूजा कहे करदे, इस मारे यो छोटा था पहला तो, और फिर वो भी पूजा कहण लग गया। अच्छा। हाँ। फिर भी नू था, भाभी लागो थम, तो नेक सर बोलना चाहिए ना, अच्छा कोनी लागता। या तो बात ठीक कह सै मधु, फिर उनका मुंह तै या जच रही सै, और भाभी लिकड़दा है कोनी मुंह तै। अच्छा, नू बताओ, माँ बाबू ये किसे का, मतलब, इनका स्वभाव किसा है? देख मधु, माँ बाबू जमा बढ़िया सै, उनके ढाला जिसी तरियां रहोगी ना, वे इसी तरियां तने रखेंगे। और बेबे, जेठ जी कितने दिन में घर आया करें? मतलब, कद गए थे वे? इब्बे गए थे मधु, एक साल ही होया है। फिर बेबे, तू आड़े रहवे, वे उड़े रहवे, अपने एक साथ नहीं रह लो तुम? देख मधु, इब तो तू आ गई, और पहला तेरा आण तै मैं थी आड़े, माँ बाबू का ध्यान कौन रखे, मैं चली जाऊंगी तो। फिर भी नू था ना बेबे, थारे ब्याह ने भी घणे दिन ना होए हैं। फिर कोई बात नहीं मधु, हो जाएगा टाइम पास, और वो भी आए जाएंगे, वीजा 3 साल का है उनका। बेबे, एक बात और पूछूं? देख, तू मेरी बड़ी भाण बरगी है, ज्यादातर तो मेरे मन की बात बताऊं मैं। मन्ने अपने घर में कुछ ठीक ना लगता, कुछ बात है तो मन्ने बता दे तू। देख मधु, इसी कोई बात कोनी, तू राजी राजी रह्या कर, सारे जमा बढ़िया तरियां हैं। अर इसी किमे बात हो तो मैं तन्नै पहला ही बता दूं। अरे बेरा ना, मन्नै अजीब सा लागी जा सारी हाण, ना उरे मन लागता मेरा। मतलब, मेरा नू ए रह है अक मेरे तै कुछ छुपाया जा रहा है जिसका मन्नै बेरा कोनी। किम्मे कोनी छुपाया जा रहा, तेरा मन और सा हो जाएगा, थोड़ी बाहर नै हांड आया कर। बेबे, बाहर नै जाण का जी ना करता। अरे नहीं नहीं, के बाहर जाऊंगी मैं, आच्छी कोन लागूंगी। या बात तो ठीक सै। नू बता, तेरे घर में और कौन कौन सै? बस भाई भाभी, माँ बाबू छोटी नै छोड़ के गुजर गए थे। अच्छा, यो तो गलत होया। फिर एक काम करिए, आज शाम नै मैं तन्नै खेत में ले चालूंगी, ओड़ै हांड आइए। ठीक सै बेबे, चाल पड़ूंगी तेरी गैल। ठीक सै, तेरा नू भी हो जाएगा, बाहर हांड आइए। अर किमे खाण का बणाऊं के? ना, रोटी खा ली थी मैंने। थमने खा ली? हाँ, फिर नू थोड़ा चटपटा और किमे बणा दूं? अरे ना, क्यां नै जी ना करता। अच्छा, ठीक सै वो तो। और तेरे भाई का अर भाभी का फोन आया था के? आया था भाई का, बस राजी खुशी की पूछै थे। ठीक ठाक होंगे वे नू तो? हाँ, सारे ठीक। ठीक सै, और किमे चाहिए तो मन्नै बता दिए तू। बता दूं। मैं नींबू पाणी बणाऊँ हूँ और पी लिए। ठीक सै। और से इस फित्ते नै पकड़ ले ना, उड़ै बैठे आराम तै। फिर बता दिया करे, तन्नै कद कही? बताई तो थी, दीवार के भिड़ा। इतणा सार बहुत होगा। भागवान, मन्नै कही दीवार के भिड़ा ले। कौन सी दीवार के? दीवार हुआ सै स्याणी। मतलब सारा काम मेरे कने करवाओ। एक काम बता, सारे काम तेरे तै होंगे। देख ले, ढंग तै कर लिए कदे। राम राम भाई, भाभी राम राम। राम राम भाई साहब। के पकड़वा राख्या भाभी तै यो? फित्ता सै, के बंदूक दे राखी और? के करोगे थम? किमे ना रे, डांगरां खातर बणावां हां, मखा टेंट गेर लेंगे आड़ै। डांगरां खातर? हाँ। अरे घरे बणा लियो रे, डांगरां का के रह गया? घर रहा, घर का के करांगे? भाई, मैं एक ए सूं, दो घरां के करांगे? के हमनै न्यारा करेगा तू? अरे ठीक सै, थम दोनों न्यारे हो जाओगे ना, कम तै कम भाभी तै मिलण आ जाया करूंगा, तू तो उड़ै आण कोन देंदा यार। भाई, एक काम कर फिर तो तू, हाँ। तेरी भाभी नै ले जा तू, मैं भी छिक लिया इसतै तो। ना भाई, नू तो दूज वर्गा के करूंगा यार। ले, यो तेरा देवर सै लाडला, देख ले। देख रहा। मजाक करूं भाभी। के बात, सच्ची ले जाएगा? मजाक करना है। बेफालतू की बात ही करियो। भाई, ले जाऊंगा। ना रे, मुश्किल तै तो मिली सै, और तू कह मैं ले जाऊंगा। मुश्किल तो यो पदा ट्या तेरा यो रांडा आला ना। क्यों यार, इतनी उम्र तो इब्बी ना हुई है, एक बार और ब्याह करा लो, वो तो उम्र घणी बच रही है। 40 साल का हो रहा है, 30 का बतावै है खुद नै। धोले बाल सैं ना, देखिए सर के, सारे धोले हो रहे हैं। फिर आजकल जामदे बाल के हो जाए ही तो। ना, तेरे ज्यादा हो रहे हैं, तेरे यो बूढ़ा हो रहे हैं। भाई ठीक सै, मैं तो बूढ़ा यो हूँ। कोनी माने, इसकी उम्र ज्यादा हो ली। अच्छा। कोई ना। मैं तो नू कहूँ था, हाँ। यो बेबे का ब्याह कर दिया था हमने, हाँ। सही हो गया। भाई, या बात तो तू सही कहो है। वे देख, भार उतर गया म्हारे सिर ऊपर तै, अर मधु का घर बस गया, अर बढ़िया घर मिल गया आगे। तू ठीक तो रहण देगी ओड़ै? हाँ, कति मौज में है। अर आज तो हम जावां भी गे। अच्छा, जाओगे? हाँ, क्यों, मिल के ना आवांगे? हाँ, ना, मिल के ना, लेके आवांगे मधु नै। वो पद फेरा की रस्म होया करे ना, उस रस्म खातर लेण जावां मधु नै। अच्छा। हाँ। सही है भाई, ले आओ। जो ये फर्ज हो, ये तो देख निभाणे पड़ेंगे। वो तो है। अरे भाई, तू तो ब्याह में दिख्या भी ना मन्नै। तेरे धोरै फोन करया, बोले, "इब आया, इब आया।" 15 मिनट दिख्या जिमण आले टाइम, फिर भाज गया। काम भी करणे लाग रहे हैं, छोरे का ब्याह था। हमने खुद नू कही थी, गोद का प्रोग्राम सै। तो फिर तू तो अगले उसमें चुन्नी चानी में लेके जाएंगे। तो फिर क्या हो गया? सौ काम होया करें। कोई बात ना, सुथरी ढाल काम निपट गया ना। निपट तो गया, फिर बेरा पाट गया। दे देनी, दे दे। पार्टी क्या दूंगा? भाभी का हाथ का चूरमा बनवा के खुआ दे, मेरी तो वाहे पार्टी सै। बना दी। चूरमा की बड्डी बात कही, कदे खा लिए। वो भाभी देखो थारा राजस्थानी वाला बनाया दाल बाटी चूरमा अगर वो बनाइए, वो कति ना गूंद की तरियां। गूंद घलवाए जा तेरे खातर। मैं गूंद की तरियां। लागत इस तरह है, तो भाभी पेट भी निकल रहा है तेरा। गूंद तो भाभी खातर घलेगा। वो तो घलेगा भाई, देख तू भी चाचा बनेगा, इसमें क्या शक है? भाई, बेरा कोनी कद चाचा बनूंगा, मन्ने तो आस छोड़ दी, मन्ने रविंद्र छोरा चाचा का के। क्यों, आस क्यों छोड़ दी? आस नू छोड़ दी, बेरा कोनी किसा आदमी है। भाभी, थोड़ा उस तरह सै नहीं हो। देख राहुल, तेरी सारी बात ठीक सै, पर थारा भाई ने नू नहीं कह दोगे। ओहो भाभी, मैं तो मजाक करूँ था। ओ भाई, मजाक मेरे गेल क्यों करे फिर? तेरी भाभी है, इसे गेल कर फिर तू। हाँ, तो फिर भाभी के लिए मजाक करूँ था। ले, नाम तो मेरा लेण लाग रहा है, उस तरह है, के ना यार, सारे थे मन्ने बनावा के तू, कच्ची बोल देगा, पर सवेरे वो बोल देगा। ये हाथ नै नू नू ना चलाया करो, जब बेकार है यो। के बात, हाथ नै किधर क्या हुई, मैं न्यू न्यू ना चलाया करो। ले सर, छोरे उठा लो, नू करो लाग जाओ। मेरी बात सुन। देख, भर दिए ना इसके कान भी। कान कोनी भरे। इब तो नंबर कान कोनी भरे, कानां की बात आ गई ना। भाभी, हम स्कूल में पढ़्या करते ना, हाँ। यो म्हारे तै आगे पढ़्या करता क्लास में। हाँ। यो बड्डा भाई सै, दो तीन क्लास आगे था ना तू मेरे तै? चार क्लास आगे था तेरे तै। चार क्लास आगे था। मधु अर हम तो एक क्लास में पढ़ा। हाँ। तो मेरा क्या है, यो है ना, जो छोरी आले ये सीन होया करते ना, यो करया करता यो। झूठ बोल रहा है। इतने बड़े झूठ बोल रहा है, सच्ची बता दी तो झूठ बोल रहा है। ले, हद की बात है, स्याणी। वो कोनी, वो सोमबीर है। हाँ। वो उसकी बहू बण्या करता यो। ठीक है। है ना, ये काम नहीं करा करते आप। मेरे बात सुनी, वो तो देख नाटक बनाया करते हैं उस टाइम पर, नाटक बनाया करते, मेरी किस्मत फोड़ दी, मेरे घर का तेरे गैल ब्याह कर दिया। चार अवार्ड जीत रखे मैं साड़ी पहन के बचपन में, तन्ने के बेरा, रो भी कॉलेज में। जीत लिया अवार्ड। हाँ, जीत लिया। दोनों तो ट्रॉफी मिला करती इसने। क्यों, एक मास्टर का ही पसंद आया सूट, इसा पहरा करता। तो ये पर ये सिर फुड़वा के खाओगा। अभी देख, मतलब, या बात जो कही झूठी तो कही कोनी। हाँ। क्योंकि यो है ना, मतलब, पूरा जो यो नाखून पॉलिश रही है। ए, क्यों चक्कर लग रहा है? कौन पिटने में होना चाहिए? यार। सच्ची कहा है, ये हरकत तो तन्ने मैं छुड़वाई है बाद में, ब्याह बाद। भाभी, देख, मेरी बात सुन ले, बुरा तो यो सही। हाँ। ठीक है, अर नू लगा ले, वो उसा सूट पहन लिया था, वो एक, वो जो तोता कलर कोनी होया करता, तोतिया कलर। हाँ, हाँ। वो इसने बेरा कोनी, ये ना चार पांच फंक्शन में भाग लिया, वो है सूट। पड़ा है भी वो सूट है। वैसे तो फूकूंगी उसने आज तो। ले भाई, हद की बात है। अच्छा, नहीं तो चल, छोड़ मत, अरे मजाक करने के काम आता हो। ऊंची एडी वाली सैंडल। तो ना, केड़ा है तो मसानी? बस, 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 रहने दे, रहने दे। रहने दे। मारा ना करे नू। और के कोई मारू तो बता। छोड़ इन बातां ने। देवर, कुछ काम आया था के? काम कोनी भाभी, मैं तो इसकी सच्चाई बताना आया था। बाबू। हाँ भाई। किन जाके हो? अरे सतबीर कान जाके आऊँ सूं भाई। सतबीर कान के बात है? अरे के बात के, नु ल्या दो तीन एक बाजी खेल लेंगे, एक बटेऊ आ रहा है, सब टाइम पास हो जाएगा, बल्कि बोला बतलावांगे। वो बटेऊ नै और किमे काम कोन्या, तीसरे दिन आवे ठहरे अड़े। भाई वो आगले के बैठे सै, मैं तो आगले किमे किमे जाऊंगा तो किमे किमे चाह रै, ठंडा रै, मैं तो सेवा ही करै सै। मन्ने नु बता, बटेऊ उनका आवे सै, बुला के तन्ने ले जावे सै, के बात है? वाकई अगर कोट काट कोन खेल लिया करेंगे, वो चार आदमी तो खेल रहे सै, कि दो हम थोड़ी खेल लिया जा है। हाँ, थामने ताश खेलने मिल जाए हैं बस। अरे फिर मैं घर नहीं सा, घर में पड़्या रही सा, ओड़ा भाई। अच्छा। और राजी बोलना भाई, अगले मन करके बुलाऊं सै। वो तो ठीक सै, राजी बोलना सै। मैं नु कहूँ था, इब उसने मधु ने संभालो, वो बूझण लाग रही खोद खोद के ने, कदे पूजा ने पूछे है, कदे मन्ने पूछे है। वो तेरा भला हो जा, खोद खोद के पूछा तो बीच में की के बात है, बता दे घसड़ दनी जी। थाम बताओ, मैं ना बताऊं। क्यों, तेरा क्या हो रहा सै? ना, देख, मन्ने जो काम करी थी ना, वो काम दिया कर। इब आगे जिम्मेवारी सै थारी। इसने कड़ा ना काट दे और पांच पांच चार चार चूड़ी घाल ले इनमें, बढ़िया रहेगा। बाबू, इसमें चोरी आली कौन सी बात होगी? हाँ, ठीक कहूँ सूं, तू तो लुगाई तो होके डरना है खामखा। मैं डरदा कोन्या। फिर बता देना सड़ देनी ही। जद या बात मैंने थारे पे छोड़ राखी, थाम बता दो। मैं बता दूंगा भाई। हाँ, ठीक बस है। तो। तेरा सारे जी निकले सै तो। बता, करना के बताना था, जो 28 चली जाएगी और के बताना था, इसमें ग्रंथ पढ़नी सै। बाबू, ग्रंथ भी है ना, भले माणस पढ़्या करे, तेरे मेरे कड़ा बंडा था। हमने किसका बुरा कर दिया, बता दे। नु कह सक भले आदमी ग्रंथ पढ़्या करा, हम भी भले सां भाई। बाबू देख, मैं बहस ना करता, ठीक सै, ताम तो नहीं सोचो सर लड़े सै। अरे लड़ने वाली बात ना सै भाई, जो कहना हो ना कद नहीं कह दी, ठीक है। तो बाबू, मैं तो सुबेरे जाऊं सूं, सांझ ने बड़ूं सूं। अरे एक आधी बस सांझ ने भी वार तई बैठा जा सै, थाम घर ने रहो सो, जो बात बतानी सै ना वो बताए दो, मेरे सर भांडा ना फोड़ो। मैं कह दूंगा, इब एक दो घंटा टाइम सै कि नहीं सै, सांझ ने आंधी आओ थी ना, यो बिजली का तार हाल सै, देख खंभा पता है। इसने पेचकस लेके कर दे करड़ा ना, कौन सा मिस्त्री बुला ले। तो मिस्त्री तो था, खा के सांझ डा सै बता, इब तो देखी पिंडी लाल हो रही है, सुझा करे मतलब खामखा घेर में। दाम तो सो जाओ इन्वर्टर के नीचे। मैं के घर ना था। बता, ओड़ा सोंदा होगा तो घर ना, ना था, तो लेकिन तो सोए सै। ओड़ा कौन सोण दे था मन्ने? काम करूं था। काम करा था। उन्हें कह दे कौन सा ना कहेगा फिर। उन्हें सुनील ना बुला के ले आऊंगा, तेरी उसकी बनती कोनी, फिर तूने को बुला लिया बाबू। मेरे बाप से काला चोर ना बुला लिया, ये तार ठीक करवा ले, मैं सोऊंगा थोड़ी बार। ठीक सै भाई। हाँ। सो जा। थारी नींद कोनी लिकड़े, ऑफिस में भी सो लियो सो, आड़े भी सो लियो सो। हे राम, राम नै तो गर्मी बहुत घणी कर दी अबकी बार तो, बेरा ना कद बरसैगा, कद ये मानसून आवेंगी। मानसून ज्यादा खराब होगी। न्यू बता, 2-3 दिन हो गए, इस बहू नै इसकी भाई लेने भी ना, एक ये बात है। आज ले, याद करे बात आगे। राम राम बेटा, राम राम। जिंदा रह बेटा, भगवान थारी जिंदगी। हाँ, ठीक सै मौसा। बैठ जा बेटा। हाय। बैठ जा बेटा। ले बेटी, तू भी आड़े आ जा मेरे धोरे। ना, ना, मौसी। ना, ना। कुर्सी ले आ जा, के घर में कौन है? ना, ना, कोई बात ना, मैं ठीक सै। अरे वो ले ना बेटा, कोई बात ना, बैठ जाएगी, हार गई होगी बेचारी। बैठ जा बेटी, कोई बात ना। मौसी, इसका नेग बना बैठने का। क्या तो, के बात होगी, नेग ना, म्हारी तो बेटी बराबर सै, बता। चलो। ये तो सारा ही वो हो रहा, थोड़ा सा पड़ा। ये किम्मी कोनी, पहले कान का दे कोनी रहे। अच्छा, और मौसा ठीक सो ना, तबीयत पानी? बेटा। हाँ, सारे ठीक ठाक सैं बेटा। तुम बताओ। मौसी कति हम भी मौज ठीक सां मौसी। हाँ। बस थारी याद आ गई थी और मधु से मिलण का जी कर गया था, तो न्यू सोचे ले मिल आऊं। हाँ। मन्ने तो न्यू सोची न्यू कस है, थारी याद आ गई थी, मखा मधु नै भूल गया, हमने याद कर रहे हो। मौसी, या बात उसका है कि। अच्छा, और बेटा, बारिश बुरिश होई है थारे कने? बारिश बुरिश, मौसम तो हो रहा था। अच्छा। हाँ, फिर बारिश आई कोनी। अब देखो, तड़का परसों तो आ जा, हुम्मस इतनी हो रही है, गर्मी हो रही है, बरसात का है। किमे जीरी जारी की तैयारी करी? हाँ। तो पाला लगा जी, जीरी होगी, राम बरसाएगा जी, कराइए। ना, ट्यूबवेल का पानी लगा मौसा। पानी मीठा सै? हाँ। चल फिर तो ठीक सै भाभी, ले किल्ले लगा दे जीरी। मौसी। हाँ बेटी। मधु का जी तो लाग गया ना एड़े? आए बेटी, अपना अपन बरतेगी तो जी लागेगा। अर रही बात बेटी, ना लागेगा जब भी लाए सरेगी तो। अच्छा मौसी, काम तो देख मेरे भी निसाए करना हो है। देखियो कोई कमी हो ना तो तुम समझा दियो। मौसी, थाने तो बेरा सै, उसके माँ बाप तो थे कोनी, अर हमने इतना कुछ काम करवाया कोनी उस पे। बेटी है, माँ के पेट में किम्मे ना सीख्या करे कोई, बाहर आके मान ले उड़ै तुमने ना करवाए, आड़ै देखम देखा सीख जाए। ले मधु, चाय पी ले। थम ना पियो जा? ना बेबे, मैं कोन पींदी। अच्छा, मैं न्यू पूछूं थी बेबे, तेरा देवर किस टाइम से आओगा? आमीन, वो आया में आया सै। बेबे, मेरे एक बात समझ में ना आई, तू भी इसका नाम लेके बोले है और वो तेरा नाम लेके बोले है, क्यों? बताई तो थी मधु, आड़े सारे नाम ही लेके बोले हैं। ठीक है बेबे। तू घणी टेंशन नहीं लिया कर इन बातां की। अर ले, आमीन आण आला सै, मैं उसके खातर चाय बनाऊंगी। और एक बात बताऊं के, तेरे भाई और भाभी आ रहे सै। सच्ची? हाँ, माँ धोरे बैठे हैं बैठक में। ठीक। ठीक सै, पी लिए चाय, कदे सीली हो जा। ये तो बात जरूर है जिसका मन्ने बेरा कोनी। सारे हाण इस फोन में लगे रहिए, ले खड़ा हो ले, चाय पी ले। और क्या करूं तो इब? बैठ जा। बैठी सूं। अरे लाल ताती क्यों हो रही है, के बात है? इब तो तन्ने मैं लाल ताती लागूंगी, नई जो आगी। ले, खामखा गुस्सा होगी, तेरे तो अच्छा किमे ना लगदा। रहण दे, ये लपोसे लाणे छोड़ दे। लपोसे ना लांदा, तन्ने न्यू बेरा ना, उसके लिए ब्याह क्या खातर करया हमने? हाँ, बेरा सै, फिर इब तो घर में आ रही सै वा। फिर घर में आ रही है तो क्या हो गया? मन्ने बेरा सै, तन्ने तो बेरा कोनी, भी सौतन कुकर राखी जा है। तन्ने लागे सौतन, मन्ने तो कदे अपनी मानी ही ना। मैं दूसरा लोग ले आऊंगी आड़े, तू कितना का झेल लेगा? ये तो कर आडी बात है। आडी ये लागेंगी मेरी सारी बात। ये चाह की घूंट दी है दो, सुख तो पी लेने दे। मैंने पहला भी कही थी ना, ये रोज रोज के ड्रामे मेरे पे कोन सहन होवे, चाहे तो अगली ने जाके बता दो। मैं क्यों बता दूं? माँ बाबू बताऊंगे। माँ बाबू भी कोन बतांदे। आज तो उसके भाई भाभी आ रहे सै, उनके सामने कह दो ना। बैठे वे बैठे थे के? वे बैठे सै। फिर कह देंगे आप, आपन भड़क लेनी छोड़ राखी सै, ना भले माँ। हाँ, तू तो घर ने रहोगा जद भड़क लेगा ना, घर ने तो रहंदा कोनी, सारी हाण मेरी छाती पे छड़ा जले जा सै। तो पानी गेर के बुझा ले इसने छड़ा ने, ठीक है? भड़क ना ले बेकाम में। फिर दिखे तो सै सारे दिन, कब घर ते बाहर बैठ जाऊं मैं? मैं तन्ने घर ते बाहर बैठने की ना कहंदा, किमे कहवे ना मधु, तो काना पर के टाल दिया कर। कहंदी कोनी, वा खोद खोद के पूछे है, मन्ने आज तेरा नाम ले दिया था, अर नू कह है, वो तेरा नाम लेवे अर तू उसका नाम लेवे, के चक्कर चल रहा है यो? तो भागवान बात सै वा, बता दे उसने जो चक्कर चल रहा है। मैं कोनी बतांदी किसे ने, तू बता दे जाके। बाबू जी आ रहा है, बैठक में बैठा है, ये बता देगा आपे। किम्मे कोनी बतावै, तू कहंदा ए कोनी जाके नै। अरे छोड़ इन्हां बातां नै, एक काम कर, तू तैयार हो ले, पार्क में घूमण चालांगे, किमे खुआ ल्यूंगा सुथरी चीज। तैयार नै मन्नै लहंगा चुन्नी पहननी सै, तैयार ही बैठी सूं। ले तो, पी ली चा, चाल। स्वाद कोनी बण रही थी? अरे बढ़िया बण रही थी। फिर नू फेंक के क्यां तै मारया? मन्नै कदे किमे काढ़ी तेरी चा में? ठीक सै। ठीक है। काढ़े भी कुकर का। धर दे ना, मैं पी ल्याऊं। कित जा है? कित जा? पूजा, दिक्कत हो रही, डॉक्टर लेके जाऊं। मन्नै थारी सारी बात सुण ली, मन्नै पागल मत समझो अर ना मन्नै पागल बणाओ। के बात है? के बात सै? किमे बात कोनी। किस तै लुकाओ थम मेरे तै? अपणे कानां तै सुणी है। मधु, तू इतनी गुस्से में क्यों हो रही सै? इसी तो हमने किम्मे बात कोनी करी। जो थम बतलाओ थे ना दोनों जणे बाहर बैठ के, वो मन्नै सारी सुण ली। मधु, मैं बीमार सूं अर उसे खातर कहूं थी भी मन्नै डॉक्टर के दिखा ल्याओ। फिर यो ही डॉक्टर के दिखा के ल्यावैगा? घर में और माणस कोनी? मन्नै कह देती, मैं चाल पड़ती तेरी गेल। तो घर में मैं सूं, मैं दिखा के ल्याऊंगा, और बाबू जा गेली। अर बाबू गेल जांदे शर्म कोनी आवैगी मन्नै? अर तू तो काल आई सै। सुण गी, एक बात और, जो तन्नै किमे बूझणा है ना, बैठे माँ बाबू बैठे हैं, उन तै बूझ ले, अर हमनै जाण दे। चाल। बेटा, गर्मी बहुत घणी सै, बतळा तो भतेरे लिए, अर तम भी सफर में दुखी हो गए होगे। न्यू करो, तेरी बेबे तै फेट लो अर चा पाणी पी लो, भीतर जाओ बेटा। मौसी, दुखी तो क्या बात है, बाइक ऊपर आए सां, अच्छी हवा लागै थी। बेटा, हवा तो लागै थी, पर गर्मी देखै नै, अर देख बहू का मुंह पपीनी सा हो गया कती गर्मी में। मौसी, सै पपीनी सी। ए बेटा, हांसी मजाकां की तो बात दूसरी हो, गुण देखे जाया करैं बाळक के। वो तो है मौसी ना, देखो घर बसा रखे मेरा सुथरी ढाळ। और क्या चाहिए बेटा फिर? ये मधु से बात कर ले थोड़ी देर। चलो। थारी बातें खत्म ना होवे। चल, चल। ठीक सै बेटा, बतळा ले। देख, दोफारी में लाइट छोड़ना है कोना, देख कुकर पसीना आ गया। काल भी यो जिकरा था, अर आज भी यो जिकरा है, उड़ै आण के डट ले। दोफारी में काटैं हैं लाइट। मधु। मधु। बेबे, राजी सै लाडो? राजी, दिख रही है राजी। क्या हो गया? क्यों रोण लग रही है? भाभी, मेरे कुछ समझ में ना आ रहा, इस घर में के चाल रहा है, के नहीं। पर मन्नै इतना जरूर बेरा है, मेरे तै बहुत कुछ लुकोया जा रहा है, पर मन्नै इतना जरूर बेरा है, मेरे पीठ पीछे जरूर कुछ गलत होवै है। पीठ पीछे गलत होवै है? के कहणा चाहवै मधु? साफ साफ बता ना। बेबे, पहले तो रोणा बंद कर, और जो बात सै ना, साफ साफ बता। तेरा भाई आ गया है? भाई, बात का मन्नै कोनी बेरा के हो रही है। तो कोई तो कोई बात तो होगी, जिबे तू रोण लाग रही है। किसी ने कुछ कही है तेरे ते? मेरे ते किसी ने कुछ ना कही। तन्नै बेरा है भाभी, वा मेरी जिठाणी, हाँ। सीधा उनका नाम लेकर बोलै है। वे उसनै भाभी कोनी कहंदे, उसका नाम लेकर बोलै है। सारा दिन पूजा, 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 यो कर दे पूजा, रोटी बणा दे पूजा, सब्जी बणा दे। के मतलब होया? मैं हूँ ना उनकी पत्नी तो। देख, इस बात पर रोण लाग रही है, फिर के हो गया? भाभी है उनकी, आजकल तो सब नाम ले दिया करै। भाभी, नॉर्मल कोनी वो, वो दिखण में अजीब लागै दोनों। अजीब लागै है? तो बेबे, तन्नै खुद नै पसंद करया छोरा, तेरी सारी पहले बात ब्याह कर दी। भाई, जब भी तो इतनी सोच आ रही है मन्नै, मन्नै खुद पसंद करया था, देख्या भाळा था, फिर भी ये चीज क्यों हो रही है? फिर तू एक बार उनसे बात करके तो देख ले। बात करी थी, मेरी बात का कोई जवाब ना दिया। ये भी उसनै डॉक्टर के लेके गए हैं, के मतलब है? मेरी सासू दिखा ल्यावै उसनै। मधु, तेरा जेठ तो घर में है कोनी, और दुख तकलीफ में अगर जे डॉक्टर के ले भी गया, तो इसमें तो कोई गलत बात वो के दिखावैगा डॉक्टर के उसनै? मन्नै इसा ढंग लागै है, मौसा मौसी की बात लुकाण लाग रहे हैं। मौसा मौसी के धोरै तै आए हां, उन्हां जिक्र ना करे इस बात का, बीमार सै कुछ और। पागल हो क्या आप? इसनै समझाण के बजाय इसके दिमाग में उल्टा फितूर बाड़ो हो। भाई सही कहवै है भाभी, है कुछ जिसका बेरा कोनी, जो आगे कोनी आ रहा। स्याणी, मैं कहूँ था तेरे घरां भी या बात कि मन्नै किमे दाल में काला लागै सै। किमे दाल में काला कोन्या, तम बिना बात की बात नै कित लेके जा रहे हो? भाभी, बिना बात की बात कोनी नै, तन्नै बेरा है, मैं न्यू बतंगड़ कोनी बणाया करूँ किसे बात का। मधु, घर नू ना बस्या करै। 2 दिन तो ना आई हुए हैं और आज ही तू ये सब करण लाग रही है। मैं कोनी करती, ये करण लाग रहे हैं। अरे सच तो मैं पता कर करूंगी, के चाल रहा, के नहीं चाल रहा इस घर में। कोई नहीं बेबे, बात करांगे। के तेरे कोई गलतफहमी हो रही हो? चल ठीक सै मधु, इन बातां ने छोड़, ये सारी बात तो मौसा मौसी तै कर लेंगे। अब नू बता, हम आए हां, म्हारे तै किमे खाण पीण की कोनी पूछे? भाभी, भूल ए गई थी मैं तो, पता के बनाऊं थारे खातर। या भी पागल सै बेबे, पहले टेंशन में है, तू नू कह खाण पीण का देख ले। हे बेबे, तेरी भाभी तो मजाक करे है, हम तो जावांगे, घंटा 2 घंटे रुकांगे बस। ना भाई, आज कोनी जाणा थमने, रुक के जाइयो आज तो। अर जाणा के है, मैं तो नू कहूँ मधु, तू भी 2-4 दिन म्हारी गैल चल, तेरा भी मन हल्का हो जाएगा। ना भाभी, मैं तो उरे रह लूंगी। अरे एक काम करो ना, थम रुक जाओ मेरे धोरे 2-3 दिन, रुक जाइयो ना भाई। चलो बतावांगे, मैं थोड़ा प्लाट कान घूम आऊँ थारे, देख आऊँ एक बार, हैं? ठीक है। बता देंगे, रुकांगे कि जावांगे। ठीक सै, इतने तू है ना किमे काम में मदद करवा दिए। चल रोटी बना ले आप। रिश्तेदार, के है यो? अर कित जाके हो तामी? दिखे कोनी आपने, हाथ पकड़ राख्या था, मन्ने चक्कर आवे थे। डॉक्टर के ले गया था, आसंग कोनी थी, अल्ट्रासाउंड करवाई ले आया हूँ। अच्छा। के बात है? हाँ? कित जा गया तू? मैं तो थोड़ा आई के देर होगी थी, मैं थोड़ा घूम लियो फिर लियो बाहर ने। अच्छा। हाँ। नू बता, आज तो डटदा होगा। ना, ना रिश्तेदार, डटने की मन में ना थी, फिर बेबे ने धक्का कर दिया, मेरे को ऐसा तो रुकना पड़ेगा, फिर मन बना लिया, रुके जावांगे आज तो। ठीक सै, बैठांगे, बोलांगे, बतलावांगे। अर तू चाल बैठक में, मैं चाय ल्याऊँ बनवा के ने। चलो, ठीक सै। अच्छा। इसे बांदर हो रहे हैं, इसका ढक्कन और ठा लेगी। नया कैंपर है, नाश हो गया। रमन को छोड़, जाल गिरवा दे आड़े का, बांदर कोनी आओगे। के बड़ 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 कर रहा है तू? के बड़बड़ाऊं, देखी कैंपर का नाश हो गया। वो बांदर ठा लेगे ढक्कन, इसमें पानी पींदे होंगे वो, इसमें मुंह गया कोनी बांदरा का, तो थोड़ा छलका सा पानी इसमें। नुकसान हो गया ये तो। फिर, अर मन्ने वो जी भीतर धर जाया कर इसने। इतनी कुण सुनाई करे है, देखी सा है, मैं तो कदे कदे आऊं हूँ उरे तो। रोज आ जा, तन्ने कोई नाटा, तेरा घेर सै। घेर तो सही बूढ़ा, उन बहुआं में लगी रहूं मैं। बैठ जाऊं कब तक? बैठ जा, और बैठना कोई नाटा तन्ने। मैं नू कहूं थी, एक आधी बै है ना, जो ना चाहवा ना, वो भी सही हो जा है। इसा के हो गया दाऊ, खोल के बात बता। देख, खोल के बताने वाली बात या है, मैं सोचू न्यू थी, अक या बहू क्यूकर खंदाई जा, याद कर रहे थे, अर इसके भाई भाभी फटाक देसी आन टपक गए। हाँ, या बात तो सही कहा है। हैं, अर ना तो कहनी पड़े। इब यो ओडा भी है, अक भाई ब्याह पाछे तो हफ्ता 10 दिन डट्या करे। बात सै ना सही। आ गई मेरे समझ में, आज ना, चाल रही बे। आज ना तो तड़के जाएंगे ये। हाँ, तड़के चले जाएंगे, ठीक है। और इसने बहू ने इसके गेल्या टोर देंगे। हाँ, फिर लेनी कोनी। और लेनी सही ना, इब ये कहेंगे, "मौसी कद लेण आओगे?" बेटा रे, हफ्ता के डट्या आवेगी। आगे ओडा अड़ा दूंगी, सामण आ गया, मान ले फोन फान आओगा तो अपने मन की हो जाएगी। सोने पर सुहागा हो गया। हो गया ना, क्योंकि सामण में सासू बहू कट्ठी रहा ना करें। यो ओडा सही लागेगा। सही कहा है। चट भी मारी और पट भी मारी। फिर उन्हें बेरा पाटा के दुश्मनाई हो है। सही कहा है ना? सही कहा है। अदले का बदला आर पार। आ गई समझ में। आ गई ना? नोए करना पड़ेगा यो। शो भी ना होने दिए कोई सी बात है। अक वो न्यू महसूस कर जा, अक ये क्यूकर खंदावे हैं। और मैं पूजा ने भी कह दूंगी, अक बेटी या जाते की है, अपना राजी राजी बोल। अरे ऐसा काम करूँ, बेरा ना पटेगा इन्हें। हाँ, अर के क्या करूँ, उस छोरे ने तो मैं एक बार कहूंगी, तेरे मौसा धोरे बैठ जा, डटन तो गए मैं, तो मैं ज्यां तै कहण आई थी तन्ने, को बात इसी ना लिकड़ जा। ना, मन्ने क्या खातर काढनी इसी बात, इसी काढूंगी और मैं इसी बात है। न्यू तो मन्ने बेरा है। समझदार बतेरा। समझदार? पांचवी है ना, उस टाइम पे होया ना करती लोगां पे, उस टाइम पे मन्ने पांचवी में फर्स्ट आया था मैं। अरे जब बात मेरे बाबू ने गाड़ दी मैं तेरे। गाड़ दी, ऐश करा है, की हो गया? हाँ, ऐश तो मन्ने बेरा, मेरा भीतरला जाणै है, कितनी क ऐश करूं सूं मैं। के दुख होया तन्नू बता, किस चीज का दुख सै? दुख ना है तो सुख भी ना सै। गाम में जाना, नई नई गई थी ना, न्यू कहती आई, के देख्या है यू? एक बिलांद का आदमी। के कमी सै छोरा में, नू बता, नू बस एक बिला। नू कह छोरा है, जाए रोए अनपूते तू। तो छोरे ऐसा ही हाथ पा चाल सै, बेटी तो दोनों। ठीक सै, मजाक तो हो गए भतेरे, ये तो हंसी ठट्ठा की बात है, क्योंकि दो दिन की जिंदगी, के बेरा कोड़ बै पाणी का बुलबुला फूट जा, हंसते हंसते मर जा बढ़िया सै, चलते चलते। ना, इब कोनी मरणा। अच्छा। ये बता, अमर पट्टी लिखवा रहा है। अच्छे चाल रहा सै इब तो, थोड़ा और जी सा ले लिया जिंदगी का। ठीक सै, देख, मेरे तो वाए बात सही, फेर बार बार में वाए घूमै है। अक भगवान ने सुथरी सुन ली, म्हारी तो अंगा भी ना लाग्या, अर काम भी बन जाएगा। सही सही, बढ़िया काम हो गया। ठीक सै ना? और नू कहा करें, गादड़ की मौत आया करें, जिब गादड़ काम का नहीं बाज्या करे। हाँ, इस बन्नो की मौत आ रही है। इसके खुद के भाई भाभियां ने ल्या दी। ठीक है। ठीक सै ना? तो फिर नींबू पाणी कोनी बना के ल्याई तू? नू ली कही थी, मैं आया था जी। क्या कही थी मैं? फिर मन्ने न्यू सोची के बेरा सै अक ना सै घेर में, मैं तो देखण आई थी। तो उसमें बर्फ की डली गेर ली, थोड़ा सीळा हो जाएगा। फिर तू भी उड़ै आ जाइए, दोबारा दोबारा मैं के करूंगी आड़ै आके? तेरे के लिए चालूं फिर? हाँ चल, कोई बात ना, बनाए दिया होगा और के। चल तो। ठीक सै, आ जा, पी लिए दो घूंट पाणी के तू भी। देखो जी, मैं थारे तै फेर पूछूं हूँ, जो भी बात है मेरे ती बता दो। इब मेरे भाई भाभी भी आ रहे हैं, जै नू चाहो उनका आगे तमाशा बणे, वा थारी मर्जी है। मन्ने नू बता, इस बात तै और किमे काम सै तन्ने? बात या दिखा मन्ने। एक ही जिक्र है तेरे धोरै। तो बात या दिखा मन्ने, के करूं मैं? मन्ने बेरा मेरे तै लुकोया जा रहा है कुछ। मेरा काम था सिर्फ तेरे तै ब्याह करणा, वो मन्ने कर लिया। आगे की बात सै ना, वे माँ बाबू बतावेंगे, मन्ने ना बुझ्या कर तू। क्यों, वे क्यों बतावेंगे? थारे के हो रहा बताण ने? मैं ना बताऊं। जो भी बात है। ना बताऊं। क्यों ना बताओ? मेरी मर्जी, आगे बोल। एक बार रट रही है। मधु, तू 24 घंटे आड़ै रोई जा सै, राई का पहाड़ बणा राख्या सै। फालतू नी पूजा, हद पार हो ली, अपणा काम तै काम राख। मैं हद पार कर रही सूं? हद पार तो तू कर रही सै। अच्छा, उल्टा चोर कोतवाल ने डांटे, गलत भी तू करे, लुक लुक के भी तू बतलावे, और मैं हद पार कर रही हूँ। मन्ने के बतला ली, तेरी आंख के सामने हो। डट जा, डट जा, सारी सच्चाई आगे आ ली है, समझ गई? मेरे आगे भोली बणन का नाटक ना करे। भतेरे दिन बर्दाश्त कर ली मैंने थारी, और तू मेरा फद्दू मान रहा है। इसमें मानना क्या होता? वो तो सही, जद मेरे गेल ब्याह करया तने। कोई बात ना, फद्दूपणा थारे सारे घर का इब काढ के दिखाऊंगी। अच्छा, ठीक रहेगी। आ जा। तेरे तै के कही थी मन्ने? तो भीतर चली जा, आड़ै खड़ी सै। बता। थारे धोरै आऊं थी, सही हो गया, मन्ने आड़े मिल गए। हाँ, बोल बेबे, के बात है? के चल रहा है माँ इस घर में? के चल रहा है? ठीक चल रहा है, तू ब्याही आ रही, और के चल रहा है? गोल गोल बातां ने ना घुमावे, जो सच है वो बता दे मन्ने। तो बता दिया सच, और के इस तै साची न्यारी बात के होगी? इनका बीच में के चल रहा है, के लकोण लाग रहे मेरे तै थम? बाबू, न्यू कै दिन काम चले है बात लकोए, बात सै बता दो। माँ, इब न्यू घुट घुट के कोन जिया जा, जो बात सै वो बता दे। इसने म्हारा जीणा हराम कर राख्या सै। सच ए सुणना सै है के? तो कान खोल के सुण ले। पूजा म्हारे आमीन की बहू सै, बहू। या बहू तो मैं कौन हूँ? तू तो दो दिन की बहू सै, काल आई थी, आज चली जागी, कुछ कोने तू। भाई, भाभी। क्यों है बेबे? ये देखो ना, के कहण लाग रहे हैं। न्यू कहो, तू दो दिन की बहू है, काल आई थी, रात चली जागी। और न्यू कहो है, या इनकी बहू है। हैं? हाँ, तो के गलत कह दी? सही कही सै। मौसा, के कहण रहे तू? जो सुणी भाई, वा साची सै। तो आमीन की बहू तो मेरी बेबे सै। हाँ, इनकी बहू वा सै, या कोन्या। खेल के हो था? खेल में मचा रखा है तो लाग रही है ना खेल में। चुपचाप रह, आगे नहीं बोलना। खेल कोन्या, ये बदला है, बदला। बदला? हाँ। मौसा, बदला किस बात का? बदला किस बात का? हमने के बिगाड़ दिया थारा? तन्ने कोनी बिगाड़या, तेरे बाप ने बिगाड़या सै। मेरे बापू ने? उसकी तो किसी गैल कोई दुश्मनी भी ना थी। मैं बताऊं तन्ने के दुश्मनी थी। मेरा चाचा खेत में जा रहा था, उसका हाथ एक माणस मर गया था, अर तेरा बाप ने उसकी सजा दुआई थी। इतने रुपये मारे छाती में, फिर भी ना तो मेरा बाप बिकाऊ ना था जो रुपये मारे तर सच का साथ ना देगा। तेरा बाप बिकाऊ ना था ने? तो उसे बात का बदला आयो। मन्ने उसे दिन कसम खा ली थी, इस घर ने तहस नहस करके छोड़ूंगा। अर वो काम कर दिया। तन्ने के लगा है, तहस नहस होगी मेरी जिंदगी? गलतफहमी या तेरी, गलतफहमी में जीण लाग रहे थम सारे। हम तो गलतफहमी में जीवां, तू रे? इसतै फालतू क्या होगा? दाग लग गया तेरे ऊपर, इसतै बढ़ के और क्या चाहवै है तू? थारे बरगे कुत्ते दाग लगावेंगे के, हैं? बोलण की तमीज सीख। क्या बोलण लग रही है तू बड्डे? तेरे तमीज है, बड्डे कड़े के बड्डे हो तुम? ये चीज आवाज कर। फालतू ना बोलो। अरे, अरे, ठीक सै। अरे, क्या है? ये उसने लेके ना और सटक ले यार। हाँ। तुम भेजोगे मन्ने इस घर तै? हाँ। मैं खुद इस घटिया घर में रहना पसंद कोनी करूँ। मैं खुद जाऊंगी यार तै। देखो रो पड़या, जा। आवाज काहे बोले? नौ दो ग्यारह हो जावे रे तै। नौ दो ग्यारह तो बेरा ना कौन होगा इस घर तै। अर पूजा, तू तो खुद एक औरत थी, दूसरी औरत की दुश्मन किस तरह बन गई तू? अपने आदमी का दूसरा ब्याह करा दिया, किस तरह मंजूरी दे दी तेरी आत्मा ने? घणा ज्ञान ना बांटे, समझ गई? चल। मधु, इनके मुंह लागण का कोई फायदा कोनी। चल। राम राम। अमित। राम राम भाई। तू क्यूकर? भाई, मैं हरीश डॉक्टर ने भेजा हूँ, वो आप रिपोर्ट चेक करवा के आए थे ना, तो उन्होंने कही है कि आपकी वाइफ का तो माँ ना बन सके। पूजा नाम तै रिपोर्ट थी। माँ ना बन सके? हाँ। क्या कह रहे तू या बात? इनसे पूछो, ये रिपोर्ट जो चेक करा के आए थे। जैसी करनी, चलो। वैसी भरनी। ए बेटी। छोड़ मेरे बेबे ने। अरे बेटी, कित जा? अरे तो बेटा, बात करांगे बैठ के, दाऊं सर। कित जा? इतनी जल्दी ना करो। शांति, हाँ। बेटा। हाथ छोड़, गिरगिटे। ना बेटी, देख तेरे पाँव मेरे पाँव ना पड़े। बेटी, हाथ जोड़ू हूँ, इस घर का नाम चलाण ते। कितनी मतलबी है तू, एक तो मतलब नहीं लिकड़या, तो दूसरी पर पलट गई। बेटी, मतलब खातर तो गधे ने बाप बना ले, और तू तो इस घर की बहू है। अच्छा, मैं इस घर की बहू हूँ, फिर या कड़े जागी? या अपने घर आ, जो मकोड़ा भी पैदा ना करके दे सकती, इसका क्या काम आड़े? चल भाई। जा बेटी, छोड़। अरे, उसे छोड़ दे। बेटा। नीले पे कहाँ से लगा रे? हाथ जुड़वा ले बेटा, जुड़वा ले बेटा हाथ, मान जा। आमीन। या के बनी बेटा, तू जा, तू कित जा बेटी, तू ता रह बेटी। कौन पूजा? तमने तो अच्छी ढाला यूज करना है सबका। मधु का, मधु तै बात ना बनी तो उल्टे मेरे कानी आ गए। इस घर में कौन रहेगा थारे? तमने मुबारक ही हो घर, मैं तो अपने घर में जाऊं। ना बेटी, ए बेटी, बेटी, हाथ जुड़वा ले। यो क्या हो गया? यो क्या? आमीन, आमीन, ए आमीन। कोई बात ना बेटा, फिर ब्याह दूंगी अपने बेटे ने, फिर ब्याह दूंगी। न्यू ना बोलना। आमीन। आमीन।